बात करबो मौसम के, त प्रदेश म ए हफ्ता बरसा के योग बनत हे। राजस्थान के ऊपर शुक्रवार के बनत चक्रीय चक्रवाती घेरा के वजह ले होही। प्रदेश म हवा के दिशा बदल गए हे। संभावना जताए जावत हे कि 9 जनवरी ले प्रदेश के कई हिस्सा म हल्का से मध्यम स्तर के बरसा होही। कहूं ओला गिरे के भी संभावना हे। मौसम विज्ञान केंद्र रायपुर के विज्ञानी एचपी चंद्रा ह बताइस के पश्चिमी विक्षोभ के कारण 7 जनवरी के दक्षिण पश्चिम राजस्थान के ऊपर ऊपरी हवा के एक चक्रीय चक्रवाती घेरा बनत हे। ये घेरा के पूर्व दिशा के ओर आगे बढ़े के संभावना जताए जावत हे, जेकर वजह ले हवा के दिशा म परिवर्तन हो गए हे। न्यूनतम तापमान म 2 से 3 डिग्री सेल्सियस अउ अधिकतम तापमान म मामूली वृद्धि के संभावना बनत हे। 9 जनवरी ले प्रदेश के अलग-अलग हिस्सा म हल्का ले मध्यम स्तर के बरसा, गरज चमक के संग छींटा पड़े के संभावना बनत हे। प्रदेश म एक दू स्थान म गरज चमक के संग ओलावृष्टि संभावित हे। छत्तीसगढ़ म सामान्य तौर म जनवरी के महीना म कम बरसा होथे। दिसंबर 2021 के आखिर म होए छत्तीसगढ़ के अधिकतर जिला म मध्यम ले भारी स्तर के बरसा होइस। ओलावृष्टि ले सड़क अउ खेत मकान पूरा पट गइस। भारी बरसात अउ ओलावृष्टि के वजह ले किसान ल नुकसान होइस। सरकारी धान खरीदी केंद्र म खुल्ला म रखे धान भी बरसा के वजह ले भीग गइस।